ओम नमो भगवते वासुदेवाय। नमस्कार दर्शक बंधु, मुझे मोर यूट्यूब चैनल आस्ट्रो धर्म प्रकाश को स्वागत करुछि। आसंतु जानिबा सेप्टेम्बर 2025 रे मिथुन राशि व्यक्ति मानकर समय किपर रहिबो। एही मासिक राशिफल चंद्र राशि एवं लग्न राशि उपर आधारित। जदि आपणकर मिथुन राशि बा मिथुन लग्न होइथिबो तेबे एही मासिक राशिफल आपणक पई उद्दिष्ट। आसंतु जानिबा सेप्टेम्बर 2025 रे राशि चक्र रे ग्रह मानकर स्थिति किपरि अछि। सेप्टेम्बर 2025 रे बृहस्पति मिथुन राशि रे अवस्थान करुछंती, शुक्र कर्कट राशि रे अवस्थान करुछंती। 15 सेप्टेम्बर दिन सिंह राशि को चलन करिवे। रवि सिंह राशि रे अवस्थान करुछंती। 17 सेप्टेम्बर दिन कन्या राशि को चलन करिवे। बुध सिंह राशि रे अवस्थान करुछंती। 16 सेप्टेम्बर दिन कन्या राशि को चलन करिवे। केतु सिंह राशि रे अवस्थान करुछंती। मंगल कन्या राशि रे अवस्थान करुछंती। 14 सेप्टेम्बर दिन तुला राशि को चलन करिवे। राहु कुंभ राशि रे अवस्थान करुछंती एवं शनि मीन राशि रे चलन करुछंती। एहा थिला राशि चक्र रे ग्रह मानकर स्थिति। जदि आपणकर किछि निर्दिष्ट समस्या थाए एवं आपण निज जातकर ज्योतिष शास्त्र सम्मत एनालिसिस करिया को चाहुथांती तेबे वीडियो रे दिया जायथिबा नंबर रे जोगाजोग करि परिबे। वर्तमान पर्यंत जदि मो चैनल को आपण सब्सक्राइब करिनांती तेबे सब्सक्राइब निश्चय करंतु। भिन्न भिन्न ग्रह मानकर गोचर रे चलन बा राशि परिवर्तन, ग्रह मानकर वक्री चलन, ग्रह मानकर शुभ एवं अशुभ योग इत्यादि विषय रे मो चैनल रे बहुत इन्फॉर्मेटिव वीडियो अछि, ताकू देखंतु एवं ए सबुर प्रभाव एवं प्रतिकार विषय रे जानंतु। मिथुन राशि रे प्रथम स्थान रे बृहस्पति अवस्थान करुछंती। राशि रे अधिपति ग्रह बुध 16 सेप्टेम्बर पर्यंत सिंह राशि रे एवं शेष 15 दिन कन्या राशि रे बा स्व राशि रे अवस्थान करिवे। तेणु स्वास्थ्य दृष्टि समय भल रहिबो। साधारणतः बृहस्पति प्रथम स्थान रे थिले वेट बा ओजन बढ़िवार संभावना देखा देइथाय। ओभरवेट र समस्या देखा देइथाय। तेणु नियमित भावे एक्सरसाइज करिवे, योग प्राणायाम इत्यादि करी निजर ओजन को कंट्रोल करिया पई चेष्टा करिवे। आपणकर द्वितीय स्थान बा धन स्थान रे 14 सेप्टेम्बर पर्यंत शुक्र अवस्थान करिवे। तेणु धन प्राप्तिर योग रहुछि। मात्र कर्कट राशि रे अधिपति हेउछंती चंद्र, जे कि शुक्रंकर शत्रु ग्रह। तेणु शत्रु राशि रे शुक्रंकर रिजल्ट एते भल मिलिबो नाही। तापरे शेष 15 दिन सिंह राशि रे रहिबे। एहा मध्य शत्रु राशि। तेणु शुक्रंक ठारू एही मासरे भल रिजल्ट मिलिबा संभव नुहे। किंतु शनि जेहेतु आपणकर दशम स्थान रे अछंती, शनिक कृपारु धन प्राप्ति हेबो। शनि आपणकर भाग्याधिपति मध्य। तेणु जदि वाणिज्य व्यवसाय करुथिबे तेबे लाभ हेबो। आपणकर सप्तमाधिपति हेउछंती बृहस्पति एवं से आपणकर प्रथम स्थान रे अवस्थान करुछंती। तांकर संपूर्ण दृष्टि आपणकर सप्तम स्थान को रहुछि। तेणु जदि आपण पार्टनरशिप रे बिजनेस करुथिबे तेबे बहुत भल लाभ हेबो। नूतन व्यवसाय अपॉर्चुनिटी मध्य देखा देई पारे। जदि आपण किछि नुवा बिजनेस आरंभ करिवे सेथिरे कृतकार्य मध्य हेबे, धन अर्जन करिवे, लाभ मध्य करिवे। आपणकर शुक्र हेउछंती व्यवस्थानर अधिपति, जे कि एही मासरे द्वितीय स्थान रे एवं तृतीय स्थान रे शत्रु राशि रे अवस्थान करिवे। तेणु शुक्रंकर प्रतिकार निश्चय करंतु। शुक्रंकर प्रतिकार पई आपण शुक्रंकर विजय मंत्र ओम सम शुक्राय नमः जप करंतु। आपण प्रत्येक दिन शिवंकर पूजा करंतु एवं शिवंकर मंत्र ओम नमः शिवाय जप करंतु। निज घरे माता लक्ष्मींकर पूजा सुवासित फूल एवं सुवासित धूपकाठी रे करंतु। आपण मध्य सुवासित अतर व्यवहार करंतु। शुक्रवार दिन उपवास करंतु बा सात्विक आहार ग्रहण करंतु। मातृशक्ति को सम्मान दियंतु। दरिद्र स्त्रीलोक मानंकु धला पदार्थ यथा चाउल, क्षीर, चीनी, दही बा सिल्वर कॉइन इत्यादि दान करंतु। प्रत्येक दिन संध्या बेले घर ठाकुरंक पाखरे कर्पूर रे आळती करंतु। शुक्रंक कृपारु समय निश्चय भलरे जीव। द्वितीय स्थान कुटुंबर स्थान बा पारिवारिक सुख शांतिर स्थान। द्वितीय स्थान रे 14 सेप्टेम्बर पर्यंत शुक्र अवस्थान करिवे। तेणु मासर प्रथम 15 दिन परिवार रे टिके भल समय रहिबनी। मात्र शेष 15 दिन परिस्थिति रे उन्नति आसीबो।
ସପ୍ତମ ସ୍ଥାନକୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ରହୁଥିବାରୁ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଜୀବନସାଥୀଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ମଧ୍ୟ ଭଲ ରହିବ। ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ମିଶି କିଛି ଧର୍ମ କାର୍ଯ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ଧର୍ମାନୁଷ୍ଠାନ ଆୟୋଜନ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିବ। ପିତାଙ୍କର ସେବା କରୁଥିବେ, ପିତାଙ୍କ ଠାରୁ ମଧ୍ୟ ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ରହିବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ଏହି ମାସଟି ଏତେ ଭଲ ରହିବ ନାହିଁ। ମିଥୁନ ରାଶିର ପଞ୍ଚମାଧିପତି ଶୁକ୍ର ଏହି ମାସରେ ଭଲ ପୋଜିସନରେ ନାହାନ୍ତି, ତେଣୁ ଏଜୁକେସନ ଦୃଷ୍ଟିରୁ ସମୟ ଭଲ ରହିବ ନାହିଁ। ମାତ୍ର ଯଦି ହାୟର ଏଜୁକେସନ ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିବେ, ଯଥା ପୋଷ୍ଟ ଗ୍ରାଜୁଏସନ, PhD, ରିସର୍ଚ୍ଚ ବା ମାଷ୍ଟର ଡିଗ୍ରୀ ଇତ୍ୟାଦି ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିବେ, ତେବେ ସେଥିରେ ସଫଳତା ନିଶ୍ଚୟ ପାଇବେ। ଆପଣଙ୍କର କର୍ମାଧିପତି ହେଉଛନ୍ତି ବୃହସ୍ପତି, ଯିଏକି ମିଥୁନ ରାଶିରେ ଅବସ୍ଥାନ କରୁଛନ୍ତି। ଦଶମ ସ୍ଥାନରେ ଶନି ଅବସ୍ଥାନ କରୁଛନ୍ତି। ଦଶମ ଶନି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। ତେଣୁ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଉନ୍ନତି କରିବେ। ପ୍ରମୋସନ ଏବଂ ଇନକ୍ରିମେଣ୍ଟ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିବ। ଚାକିରି ଯଦି କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିବେ, ତେବେ ନିଶ୍ଚୟ ସଫଳ ହେବେ। ମିଥୁନ ରାଶିର ଘାତ ବାର ହେଉଛି ସୋମବାର, ଘାତ ଚନ୍ଦ୍ର ହେଉଛି କୁମ୍ଭ ଚନ୍ଦ୍ର, ଘାତ ତିଥି ହେଉଛି ଅଷ୍ଟମୀ ତିଥି, ଘାତ ନକ୍ଷତ୍ର ହେଉଛି ସ୍ୱାତି ନକ୍ଷତ୍ର। ଏହି ଦିନମାନଙ୍କରେ ଅଘଟଣ ବା ଦୁର୍ଘଟଣା ହେବାର ସମ୍ଭାବନା ଥାଏ, ତେଣୁ ସାବଧାନତା ଅବଲମ୍ବନ କରିବେ। ମିଥୁନ ରାଶିର ଶୁଭ ବାର ହେଉଛି ବୁଧବାର, ଶୁଭ ରଙ୍ଗ ହେଉଛି ଗ୍ରୀନ୍, ଶୁଭ ରତ୍ନ ହେଉଛି ମରକତ ରତ୍ନ, ଶୁଭ ଧାତୁ ହେଉଛି ସୁନା, ଶୁଭ ଅଙ୍କ ହେଉଛି 5 ଏବଂ ଏହାର ଶୃଙ୍ଖଳା ଯଥା 14, 23, 32 ଏବଂ 41 ଇତ୍ୟାଦି। ଆପଣଙ୍କର ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଏହାର ସଦୁପଯୋଗ କରନ୍ତୁ ଏବଂ ଶୁଭଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହୁଅନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ସେପ୍ଟେମ୍ବର 2025ରେ ମିଥୁନ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଡେଟ୍ ୱାଇଜ୍ ସମୟ କିପରି ରହିବ। 1 ତାରିଖରୁ 3 ତାରିଖ ମଧ୍ୟରେ ଧନ ଲାଭ, ସଫଳତା ଏବଂ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। 4 ତାରିଖରୁ 8 ତାରିଖ ମଧ୍ୟରେ ଟିକେ ସମୟ ଭଲ ରହିବନି। ଶରୀର ପୀଡ଼ା, ଦୁର୍ଘଟଣା, ଚୋରି ଭୟ, କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ବିଫଳତା ଏବଂ ମନସ୍ତାପ ଇତ୍ୟାଦି ରହିବ। 9 ତାରିଖରୁ 11 ତାରିଖ ମଧ୍ୟରେ ଆୟ ବୃଦ୍ଧି ହେବ, ଅର୍ଥ ଲାଭ ହେବ ଏବଂ ବନ୍ଧୁମାନେ ସାହାଯ୍ୟ କରିବେ। 12 ତାରିଖ ଏବଂ 13 ତାରିଖ ଟିକେ ସମୟ ଭଲ ରହିବନି, ଆପଣଙ୍କର ଖର୍ଚ୍ଚ ବଢ଼ିବ, ମନ ମଧ୍ୟ ଖରାପ ରହିବ। 14 ତାରିଖ ଏବଂ 15 ତାରିଖ ପୁଣି ଆପଣଙ୍କର ସମୟ ଭଲ ଅଛି, ସମ୍ମାନ ଲାଭ ହେବ। 16 ତାରିଖ 17 ତାରିଖ ଟିକେ ମନ କଷ୍ଟ ହେବ, କୌଣସି ଖରାପ ସମ୍ବାଦ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। 18 ତାରିଖରୁ 21 ତାରିଖ ମଧ୍ୟରେ ବହୁତ ଭଲ ସମୟ ଅଛି। ଏହି ସମୟରେ ଶୁଭ ସମ୍ବାଦ ପାଇବେ, ମନ ଖୁସି ରହିବ, ଉନ୍ନତି ହେବ ଏବଂ ଅର୍ଥ ଲାଭ ହେବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। 22 ଏବଂ 23 ତାରିଖ ଆପଣଙ୍କର କୌଣସି ବନ୍ଧୁଙ୍କ ସହିତ କଳହ ହୋଇପାରେ ଏବଂ ଦେହ ପୀଡ଼ା ହେବାର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ଅଛି। 24 ତାରିଖରୁ 30 ତାରିଖ ମଧ୍ୟରେ ସମୟ ବହୁତ ଭଲ ଅଛି। ଏହି ସମୟରେ ଅର୍ଥ ଲାଭ, ବନ୍ଧୁ ଲାଭ ଏବଂ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଉନ୍ନତି ହେବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଏହା ଥିଲା 1 ତାରିଖରୁ 30 ତାରିଖ ମଧ୍ୟରେ ମିଥୁନ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ସମୟ କିପରି ରହିବ। ଯଦି ଗୋଚର ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କୁ ଠିକ୍ ରେଜଲ୍ଟ ମିଳୁନାହିଁ, ତେବେ ଆପଣ ଜାତକର ପ୍ରପର ଆନାଲିସିସ୍ କରାନ୍ତୁ। ନିଜ ଜାତକର ଆନାଲିସିସ୍ କରାଇବା ପାଇଁ ଭିଡ଼ିଓରେ ଦିଆଯାଇଥିବା ନମ୍ବରରେ ଯୋଗାଯୋଗ କରିପାରିବେ। ମିଥୁନ ରାଶିର ସେପ୍ଟେମ୍ବର 2025ରେ ଶନି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଅଛନ୍ତି, ମାତ୍ର ଶୁକ୍ର ଏବଂ ବୃହସ୍ପତି ଶୁଭ ନାହାନ୍ତି। ଶୁକ୍ରଙ୍କର ପ୍ରତିକାର ବିଷୟରେ ମୁଁ ଆଗରୁ କହିସାରିଅଛି, ତେଣୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ପ୍ରତିକାର ନିଶ୍ଚୟ କରନ୍ତୁ। ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ବୃହସ୍ପତିଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ର ଓಂ ଗ୍ରାଂ ଗ୍ରିଂ ଗ୍ରୋଂ ସହ ଗୁରବେ ନମଃ ଜପ କରନ୍ତୁ। ଯଦି ଗୁରୁ ଦୀକ୍ଷା ନେଇଥିବେ, ତେବେ ଗୁରୁ ମନ୍ତ୍ର ଜପ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଇଷ୍ଟଦେବୀ ବା ଇଷ୍ଟ ଦେବତାଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ପୂଜା କରନ୍ତୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଓಂ ନମଃ ଶିବାୟ ଜପ କରନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ସୋମବାର ଶିବ ମନ୍ଦିର ଯାଆନ୍ତୁ। ନିଜର କୁଳ ପୁରୋହିତ ବା ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ଭଲ ରଖନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ପିତାମାତାଙ୍କର ସେବା କରନ୍ତୁ। ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତିଙ୍କର କୃପାରୁ ଆପଣଙ୍କର ସମୟ ନିଶ୍ଚୟ ଭଲରେ ଯିବ। ଆଶା କରୁଛି ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି, ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ ନିଶ୍ଚୟ କରିବେ ଏବଂ ସେୟାର ମଧ୍ୟ କରିବେ। ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯଦି ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ଆପଣ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି, ତେବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ନିଶ୍ଚୟ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ମତାମତ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ନିଶ୍ଚୟ ଦେବେ। ସର୍ବେ ଭବନ୍ତୁ ସୁଖିନଃ, ସର୍ବେ ସନ୍ତୁ ନିରାମୟା,
सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम नमः शिवाय। नमस्कार।